तब फाइनली हम पहुंच गइल बानी शिव के बड़े इमारत के पास जवन की बिहार के ई सासाराम में पायलट बाबा धाम के नाम से ई प्लेस मशहूर बा। और इहाँ बहुत बहुत दूर तक से आदमी आवेले घूमे और एकर नज़ारा बहुत ही खूबसूरत बा। जौन की इहाँ हर देवी देवता के मूर्ति बनावल गइल बा। अभी तो हम बहरी के सीन देखावतनी, कुछ देर बाद हम अंदर के सीन देखाई। वीडियो में बना रही तो घुस गई अंदर गेट पे। तो गेट से हम एंट्री करते जातनी और सब कुछ देखते जातनी। तो ई देखा कुछ शहीद लोग के तस्वीर भी यहाँ बनल बा। फिर आगे हम बढ़तनी और देखतनी का नज़ारा बा एकरा में के। तो ई रहल देखा पीछे जौन देखा था राम जी के मूर्ति भी यहाँ बनावल गइल बा। और ई रहल एक और गेट जहाँ से जौन सारा मूर्ति दिखी यहाँ से। और बहुत ही नज़ारा खूबसूरत एकदम बढ़िया बा। यहाँ घूमे वाला जगह बाटे जौन की सबसे अच्छा बा। और देखा बाद में हम भी दिखाई देतनी, पहले ना दिखाई देत रही काहे से कि बाहर में बहुत ज़्यादा धूप रहे। अब थोड़ा यहाँ धूप कम बा जैसे हम दिखाई देतनी। तो देखा फाइनली हम धीरे धीरे देखावतनी यहाँ के नज़ारा। तो ई देखा यहाँ के गेट भी बनल बा अच्छा तरीका से और खूबसूरत यहाँ नज़ारा बा। मतलब कहल जाओ कि शांति और प्रतीक के यहाँ एकदम आसन बाटे जौन की एकदम अइला पे एकदम शांति मिली। यहाँ एक बार आके और घूम के तो देखा बहुत अच्छा लागी। यहाँ जौन भी कलाकारी कइल गइल बा एकदम रच रच के कलाकारी कइल गइल बा। तई मंदिर शांति और प्रतीक खातिर बनावल गइल बा। यहाँ बहुत ही कलाकारी कइल गइल बा ई मूर्तियन में, ताकि एकदम नज़ारा एकदम देखे में अच्छा लागे। और यहाँ से देखा सबसे बड़ा यहाँ बुद्ध जी के मूर्ति भी स्थापित कइल गइल बा। बहुत ही ऊंचा ई मूर्ति स्थापित कइल गइल बा। जहाँ यहाँ मतलब कि हर देवी देवता के यहाँ मूर्ति तोहरा मिली। ई देखा सबसे बड़ा ई भवन में मूर्ति बाटे ई बुद्ध जी के। और जितना भी ई सब बा छोटा छोटा इनकर जीवनी हटे जहाँ ई सब बनावल गइल बा। और यहाँ के नज़ारा भी बहुत खूबसूरत बा। अभी देखला पे बहुत थोड़ा सा घाम बा, पर थोड़ा घाम लाइट आवता वीडियो में, पर नज़ारा जौन बा कि यहाँ आइला के बाद में इतना खूबसूरत बा। ई रहल चारों ओर बुद्ध जी के। ई देखा हम परिक्रमा कर लेनी। और ई देखा शेषा अवतार भी बाटे। यहाँ बुद्ध जी के ई मंदिर के स्थापना यहाँ कइल गइल बा। मतलब हर मंदिर के स्थापना एकरा में कइल गइल बा। जहाँ छोटा बड़ा हर मंदिर यहाँ बाटे। यहाँ देखा ई भी बनावल गइल बा कि मृत्यु लोक, सत्य लोक, ये सब बनावल गइल बा। यहाँ हर तरह से कलाकारी कइल गइल बा यहाँ, ताकि देखे में नज़ारा बहुत ही खूबसूरत लागे। और एकरा में और सबसे बड़ा ही मंदिर ई बनावल गइल बा।